श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंद विंश अध्याय। मत्रे उवाच एमंत पृथुमुख मुख चाहि भये चरण शिर देहि कुपित पुरुष वचने स्वभाव अरुण लोचने एमंते करी दिव्य स्तुति पुणी कहई बसुमती भोनाथ कोप छाड़ मते मुई शरण गली तोते जे आत्मा कारण विचारी संसार सार विश्व हरि चितेन कल्पे भिन्न भिन्ने पुष्पर मधुकर जेने जे सत्य इह पर लोके सुजोगी जन कहे मुखे उपाये से फल भुजंती उभय लोके नाही भ्रांति एहा जे न करंती चिते जे जस लभिबे केमंते ब्रह्मांचे थाई मोरोहिते शस्य संग्रम सामग्री कला जेते से सर्व मोर देहे थिला एमंते तोर पिता मला चतुर वाक्य राज के भविष्य यज्ञ रक्षा अर्थे जेते औषध बीज थिला अराज जोगे नाश गला राजा बीजोग सर्वधर्म दुष्टे नासिले मंद कर्म क्षण विरोध दुख सही भखिली धेनु रूप होई से सर्व सस्य रस जेते क्षीर वर्षंती मोर गात्रे दोहन कर तु जगते दुग्ध स्रवि धेनु रूपे क्षरे भी सर्वशस्य मोहि प्राणी जीवन जेणे रही तु सर्व काम धेनु रूप स्रवि भी सर्वजन रूपे सर्वि भी सर्वजन मुखे तु एबे मते रक्षा कर धनु आयुध परिहर सुषम करी मोर गात्रे मुहि जेसन शस्य क्षेत्रे सम होइले मो शरीरे शस्य कठिन निरंतरे होइब नाना रूपे धान्य जंतु ए करिबे असन एमंते धरणी वचन शुणी संतोष पृथु मन को बसा रूप करी भावे कहई दंडधारी तु एबे स्तन पान कर जेमंते संचर ई क्षीर तक्षणे पृथुर वचने से मनु मुख देला स्तने पिबंते संचर ई क्षीर मेघ जेसन वृष्टि धार चरणे बांधी बच्छा मनु पृथु धुइले क्षीर स्तनु क्षीर पुरीला वसुंदरी जेसन सिंदूर लहरी गर्भे जे शस्यमान थिला क्षीर संगते संचरिला शस्य होइला अप्रमिते प्रजाए थिले जे झामते ऋतु दोहन अन्ते देवे सर्वे दुहिले जे झावे मिली सकल मुनिगण आनंदे हरषित मन गुरुଙ୍କୁ बसा रूप करी जे जहा मते स्तन धरी दुहिले मुख छंदमय से भावे तुटई संचय शुणी सकल देव धरी इंद्रଙ୍କୁ बसा रूप करी सर्वे दुहिले जे जा मते अशेष यज्ञ कर्म अर्थे सुवर्णमय पात्र आणी आनंदे दुहिले धरणी देवदानव पुण धरी ग्रहराजଙ୍କୁ बच्छा करी दुहिले लोहमय पात्रे एणु सर्व संचय गात्रे गंधर्वे अपसरा गण बेगे मिलिले तत्क्षणे कमल पानपत्र करी दुहिले भूमिस्तन धरी बसु विश्वाबसुଙ୍କୁ बसा कले गंधर्व दुहे एक तुले श्राद्ध देवଙ୍କୁ बसा करी पितृजे वाक्य पात्र धरी पय दुहिले बक्य पात्रे जेणे अमृत पुर गात्रे सिद्धे मिलिले नाना रंगे कपिल बसा घेनी संगे संकल्प करी क्षीर धारे दुहिले जन उपकारे पुणी मिलिले विद्याधरे जे जहा पात्र धरी करे आनंद मने क्षीर दुही बसिले निज भाव जाई पुणी मिलिले शिव जने क्षीर दुहिले जोग ध्याने मायावी गणे पुणी आसी धरणी स्तन तले बसी आनंदे पात्र करी मन सर्वे दुहिले अंतर्ध्याने मने सर्वे दुहिले अंतर्ध्याने जम नियम बसा करी धरणी स्तन करे धरी धरणी क्षीर माया पात्रे सर्वे दुहिले जे जा मते मिलिले यक्ष ऋषि गणे भूत बेताल जातु धाने मृत्तिका पात्रे क्षीर दुहे क्षीर रुधिर मांस
ଦୁହିଁ କ୍ଷୀର ରୁଧିର ମାଂସମୟୀ। ତତ୍କ୍ଷଣେ ସର୍ପଗଣେ ଆସି ଧରଣୀ ସ୍ତନ ତଳେ ବସି ତକ୍ଷକ ବତ୍ସାରୂପ କରି ଧରଣୀ ସ୍ତନ କରେ ଧରି ବିକଳୁ ପାତ୍ର କରି ବେଗେ ବିଷ ଧୁଇଲେ ସର୍ବନାଗେ ପଶୁଏ ମିଳିଲେ ସ୍ତନ ତଳେ ବୃଷଭ ବସା କରି ବଳେ କ୍ଷୀର ଦୁହିଁଲେ ଯେଝା ସୁଖେ ତତ୍କ୍ଷଣେ ଗ୍ରାସ କରି ମୁଖେ ସିଂହ ସହିତେ ପଶୁଗଣ ଦହନ କଲେ ତତ୍କ୍ଷଣେ ଜାତୁ ଧାନେ ଆସି ଧରଣୀ ସ୍ତନ ତଳେ ବସି ଶରୀର ଗାତ୍ରେ ଗାବ ଦୁହେଁ ଆନନ୍ଦ କଲେ ନିଜ ଦେହି ଶରୀର ପାତ୍ରେ ଗାବ ଦୁହିଁ ଆନନ୍ଦ କଲେ ନିଜ ଦେଇ ପକ୍ଷୀର କ୍ଷୀର ପାନ ଆସେ ମିଳିଲେ ଧରଣୀର ପାଶେ ଖଗେନ୍ଦ୍ର ବସା କରି ବେଗେ ଦହନ କଲେ ଭୂମି ବାଗେ ସକଳ ବୃକ୍ଷ ଆଗୁ ସରି ବଟ ବୃକ୍ଷକୁ ବସା କରି ସନ୍ତୋଷେ ଦୁହିଁ କ୍ଷୀର ମୋଏ ଲତା ଜେସନ ବୃକ୍ଷ ଦେ ହିମବନ୍ତଙ୍କୁ ବସା କରି କ୍ଷୀର ଧୁଇଁଲେ ସର୍ବଗିରି ପୃଥୁ ଭବିତା ମହି ଶୋଭା ସକଳ ମତେ କାମ ଧୁଆଁ ହେମନ୍ତ ପୃଥୁ ଆଦି ସର୍ବେ କ୍ଷୀର ଧୁଇଁଲେ ଯେ ଯା ଭାବେ ଯେତେକ ଲୋକ ମୁନି ଆଦି ଧୁଇଁଲେ ଜୀବନ ସମ୍ପାଦି ପୃଥୁ ଧରଣୀ ରୂପ ଚାହିଁ ଆନନ୍ଦ ମନେ ବିଚାରଇ ଏମର ପାଇଁ ଦୁଃଖ ସହି ରୂପ ଧରିଲେ ଧେନୁ ହୋଇ ଯେ ଯାହା ସୁଖେ ଦୁହିଁ ନେଲେ ସର୍ବେ ତୋଷିଲା ମହି ସ୍ଥଳେ ସକଳ ଲଭିଲେ ଜୀବନ ଦେଖ ଏହାର ଦେହ ଧନ୍ୟ ଏମର ଦୁହିତା ହୋଇବ ଏଣେ ବିଚାରେ ସର୍ବଜୀବ ଜୀବନ ଜୀବଦାତା ଯେଣୁ ଏହାର ପୃଥ୍ୱୀ ନାମ ତେଣୁ ହୋଇବ ମୋର ପ୍ରମାଣ ଏଣୁ ଏ ସଂସାର ଧାରଣ ଏମନ୍ତେ ପୃଥୁ ହୋଇ ରାଜା ସମେ ପାଳିଲେ ଜନ ପ୍ରଜା ଭୂମି ଉପରେ ନାନା ଦେଶ ସକଳ ସ୍ଥାପି ଉପଦେଶ ଜନକୁ ସ୍ଥାପି ପିତା ପ୍ରାୟ ସକଳେ ରହିଲେ ନିର୍ଭୟ ରହିଲେ ସକଳ ଅଚଳେ ରହିଲେ ନିଶ୍ଚଳେ ନିର୍ଭୟ ରହିଲେ ସକଳେ ଅଚଳେ ରହିଲେ ନିଶ୍ଚଳେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାଏ ବୈୟାସିକା ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ପୃଥୁ ରାଜା ଗୋରୂପୀ ପୃଥ୍ୱୀ ଦୋହନେ ନାମ ବିଂଶୋଧ୍ୟାୟ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ